रोल के एगो बड़ा चीज बतावे के रहला कि आज हमनी के एजा मैच रहला न्यूजीलैंड ऑस्ट्रेलिया के, तो हमनी के गए जब पूरा परिवार के साथे। इजे स्काई स्टेडियम कहल जाला, बहुत बढ़िया स्टेडियम बा एजा। हमनी के पूरा परिवार गनी एजा। बड़ा स्टेडियम बा, बहुत बड़ा इंफ्रास्ट्रक्चर बा, और वेलिंगटन खातिर कोनो भी बड़का इवेंट होला अगर 25 से 30 हजार के कैपेसिटी बा। अगर उ वैसन कोनो इवेंट होखे के बा तो वेस्टपेक के स्टेडियम में होला। तो हमनी के बड़ा बढ़िया लागेला। देखिए आई वेस्टपेक के स्टेडियम का बा एकदम वेलिंगटन के समुद्र के किनारा पे बा। तो खूब बड़ा इंफ्रास्ट्रक्चर बना के सरकार बना के रख देली बिया, चाहे प्राइवेट कंपनी स्काई वाला। वेस्टपेक के स्टेडियम पहले कहल जाता रहला। हमार पिताजी आई रहनी, वहाँ के गए रहनी। देखिए एजा हमनी के का कहनी जे एंट्री कर लेनी जा, आ सीधे एजा से एंट्री करके हमनी के सीधे मैच में चल जाए जा। मैच बहुत ही बढ़िया होखे वाला है। देखिए हमनी के मैच में पानी का साउंड थोड़ा सा ज्यादा बा, लेकिन वो वाला भी देखावे के रहला कि देखिए 25 से 30 हजार के कैपेसिटी बा। न्यूजीलैंड के हिसाब से 25-30 हजार बहुत ज़्यादा होला। इंडिया में तो 1.25 लाख 1.5 लाख की कैपेसिटी वाला बा अहमदाबाद वाला स्टेडियम। लेकिन वो वाला का पूरा पिक्चर देखाओ तो कितना लोग एजा आवेला। एजा शाम के 6 बजे 7:30 बजे, सॉरी 7:30 बजे मैच चालू हो गया। हमने के तनी सा लेट रन हो जा, 10 मिनट पार्किंग ना मिलला। लेकिन वो देखाओ तो फुल व्यू कितना बढ़िया स्टेडियम बा, कितना बढ़िया लोग आके रहल बा, कि मैच चल रहा। ठीक बा, रोल देखी लो। लाइव मैच बा लोकता इमेज में। देखिए हमनी के टीवी पर बड़ा आसान लौकेला मैच, लौकेला कि कितना लोग बड़ बड़ बा, भारी भारी बा। लेकिन इधर देखला के बाद खूब बढ़िया, मैंने बहुत का कहल जाला तेज गेना, तेज बॉल होला, तेज गेम हो रहा बा। हमनी के लगल के रोके के चाहिए। भाई साहब स्टार्ट, ये स्टार्ट है, चलो स्टार्ट। देखिए कितना लंबा बा, ऊपर हाइट बहुत बड़ा बा। आई हमार बेटी है, हेलो यही बड़ी एजा के न्यूजीलैंड वुमेन्स क्रिकेट टीम के टी-शर्ट पहन के आई बड़ी। देखिए कि एक साथ लोग चिल्लाता। ये स्टार्ट है, हमनी के लगे आके तब हमनी के योर फेवरेट रचिन रविंद्र भी बैटिंग कर रहल बड़े। ही इज बैटिंग। हे मायरा से हेलो, टीम डेविड है। देखिए ये हम खड़ा बाटे वेलिंगटन वुमेन्स के एक ट्राइब रहा है। ये टीम डेविड है जन आज जितवा दिल से मैच शाम के। ग्लेन मैक्सवेल है, बॉलिंग कर रहा है। ग्लेन मैक्सवेल भी रहा है, बहुत बढ़िया। एजा के मैच में जो इंडिया पाकिस्तान के मैच होला, वही में न्यूजीलैंड ऑस्ट्रेलिया के राइवलरी होला। एजा आसपास दोनों कंट्री ऐसा हमेशा ये लोग के बीच में बहुत ज़्यादा राइवलरी रहेला। मैंने हम लोग को बताओ कि कि फीलिंग ही बाना है स्टेडियम के अंदर, अब सब लोग के जाए के चाहिए। हमारा समझ से ये खाली जरूर एक्सपीरियंस करे के चाहिए। टीवी पे बड़ा आसान लोग के लगी कितना बढ़िया है, लेकिन इतना आसान ना हो। बड़ी तेज बॉल आवेला, बड़ी तेज रनिंग रहेगा, लेकिन तब वो प्लेयर भगवान एक मुझे गिफ्ट दिले बा। इतना गेना के देख लियल, मार दियल, ओकरा के पकड़ लियल। इलेक्ट्रीफाई कहल जाला अगर हम कहे तो के तब इलेक्ट्रीफाइंग एनवायरनमेंट रहेला, एटमॉस्फेयर रहेला। देखिए ट्रेविस हेड है, देखिए स्टेडियम के देखत नहीं पीछे मैच पूरा स्टेडियम का पूरा। ये ट्रेविस हेड ये हो गई बा दूसरा रन न्यूजीलैंड के। नैना खुशबाड़ी अपन ये जेड के टी-शर्ट उनकर देखो एजा के कैप्टन जे वुमेन्स टीम के कैप्टन एमेलिया कर वो अपन टी-शर्ट देले हुए नैना के। बैट कमिंस का लास्ट ओवर है, लास्ट बॉल ऑफ भरल स्टेडियम 215 रन मरले रहे न्यूजीलैंड। लेकिन रात के 8:30 बज रहा बा। बहुत बढ़िया लाइटिंग, बहुत बढ़िया बा, एटमॉस्फेयर बहुत बढ़िया बा, सब लोग गाना गा रहे हैं। खत्म हो गया, खत्म हो गया 215 रन मारे। देखिए कितना लोग अपने के अप्रिसिएशन कर रहा बा। 14 रन मारी है न्यूजीलैंड। हमनी के बहुत थोड़ी एंजॉय कर दिया। चलिए हार गई न्यूजीलैंड ग्राउंड के लोग डाउन लास्ट बॉल तक, लेकिन देखिए बढ़िया टीम हमेशा जीतेला। लेकिन बहुत एकरा अंदर स्टेडियम के अंदर के थी बा, सब लोग आ रहल बा। भी ब्रेक बा था, थोड़ा धीरे चलाओ, तनी तेज कैमरा बा।
देखिए सब लोग खाना पीना के सब व्यवस्था भाई बहुत बड़ा खूब स्टेडियम बड़ा है। स्टेडियम बा अंदर इतना भारी थी बा आ सब लोग अपन हमनी का ये 33 के लगे बानी जा आ खूब बड़ा बड़ा ये जा काउंटर लागल बा खाना पीना के बोतल रखे के कहीं कहीं भी साफ सफाई में देखे अंतर नहीं के सब लोग अपन अपन सामान ले जाके नहीं कि कहीं फेंक दियल तो सारा अपन एथी कर रहा बा देखो तनी भीड़ कितना बार हुआ कि खाली पूरा राउंड दिखाओ तनी वो लोग के दिखाओ करेला कि देखी पूरा ये स्टेडियम के अंदर बा पूरा भीड़ बा देखा तनी इतना लोग बा 25-30 हजार ओकरे हिसाब से खाना मंगावल गइल बा पानी बा व्यवस्था बा आ ये देखिए इतना लोग के भीड़ में केवल 3 वही पुलिस बाड़े वो कगरी खड़ा बाड़े उनका कोनो काम नहीं के ये जब लोग खुद पुलिस के कोनो काम नहीं किया पुलिस 3 गो आदमी बस बाड़े वो देखे खातिर उ बस खाली बैठल बाड़े वो कोनो काम नहीं के केहू बोतल ना फेंकी केहू चप्पल ना फेंकी हरान ना करी केहू के लिया बहुत बड़ा दूर से लागे कि कम कम बा कम छोट होला लेकिन बहुत बड़ा स्टेडियम बा देखे तनी दुकान के लोग लाइन पर लागल बा और सब लोग अपन अपन सामान लेके जा रहल बा तो ये अंदर के स्टेडियम के अंदर है जो मम्मी के पीछे ना लौकेला सीढ़ी के नीचे वाला एरिया के और यही में का कर लेके बड़े सामान एजा कुछ ना होला सबसे ज्यादा दारू लोग पियला लेकिन ठीक बा एजा के जन कल्चर बताऊं देखा तनी साइज बहुत बड़ा साइज बा माने हमरा अंदर रुआ जाए तो बुझाई कि अरे दूर से हमने के बुझाला कि बहुत छोटे स्टेडियम बा देखिए कितना रो बा हमने के जाते हैं ये सबसे आगे वाला रो पे आज मैच चलल बा देखा तनी 1 2 3 इतना सीढ़ी होला और खूब बड़ा जगह बा नैना जाता रही आगे आगे लेकिन टीवी रिकॉर्ड करत रहे तो हम कहूं कि एकर कैप्चर कर लिया हम देखिए एक बॉल पे 4 रन चाहिए ओकर ही ढूंढ बा लेकिन लास्ट बॉल होके जा रहा बा देखिए केगा लोग सारा लोग ताली बजा रहा बा देखिए जीतेला कि हारेला टीम डेविड करके बॉलर बा टीम सऊदी बॉलिंग करता है टीम डेविड बैट्समैन रहा मार देलस और ये चौका चल गया तो तनी उदास सब लोग बैठ गए देखी का बा न्यूज तइबे करी हार गए तो हमनियों के अफसोस रहे लेकिन हमेशा बढ़िया टीम जीतेला हमनी के अपन पैसा वसूल रहे भीड़ देखी माने लोग बाहर जाए रहल बा ओकर व्यवस्था बा लेकिन भीड़ बहुत रहे हमनी के कम से कम आधा घंटा लग गए निकले में लेकिन गुड पार्ट ई बा कि स्टेडियम के लगे रेलवे स्टेशन बा आ सब ई जाके मेट्रो आ सारा लोग जाके मेट्रो में बैठ जाए बिना कोनो बदमाशी कैले आ जाके अपना जगह पर देखिए ये स्टेडियम पहले का नाम रिस्पेक्ट स्टेडियम है और एक स्काई स्टेडियम के बाहर के सीन है तो हम तो सब लोग के कहे पूरा मैच एक खाली जरूर मैच देखे के चाहिए जरूर मैच देखे के चाहिए बहुत बढ़िया एनवायरनमेंट होला हमनी के तो बहुत मजा आई तो भाई हमरा जाते जाते है हमरा बेटी के कुछ फोटोज है ए जाके वुमेन्स क्रिकेट के मैच भई रहता ना में हमर बेटी पार्टिसिपेट कर रही टॉस में तो देखी टीवी पे भी आई रही तो उनकर खुशी खातिर We have Nina from the Johnsonville Cricket Club, and we've got Kevin Pulley, our match referee. Nina, you can hand the coin to Mealy. प्रणाम अगर वीडियो अच्छा लगे तो लाइक करे लो कमेंट करे लो सब्सक्राइब करे लो